Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। ये हाड़ कपावत मौसम में भी भगवान राम लला के दर्शन करे खातिर उमड़ल हुजूम देखी आप सबे कितना लंबा लाइन लगल बा। ई लाइन इतना लंबा बा कि आज तक क रिकॉर्ड टूट गईल जौन राम लला के दर्शन करे खातिर। इतना भीड़ तो रामनवमी में भी नहीं भइल रहे जौन भीड़ आज राम लला जी के दर्शन खातिर भइल बा। सब लोग लाइन लगा करके भगवान दर्शन के पावे खातिर आतुर रहे, लेकिन केहू से ही ना रहे कि केहू के ठंड लगत होके। सब लोग जय श्री राम के नारा लगावत रहे। आ वही सीटी वही में ठंडी में सज्जी के एक दूसरा से लग के खड़ा रहे लाइन में कि हम दर्शन पाइम भगवान जी के। सब दर्शन पावे खातिर लोग आतुर रहे। लगभग 6 लाख लोग राम जी के दर्शन पावे खातिर रातिये से लंबा लाइन लगा के इंतजार करता। जैसे मंदिर के कपाट खुलल वैसे ही लोग का भीड़ इतना हुजूम गई कि जैसे लगल कि भगदड़ भी मच सकेला। लेकिन सब भक्तन लोगन का सूझबूझ रहे कि ऐसा कुछ ना भइल और ना ही होखे दी है। ये हमारे राम भक्त लोगन का उम्मीद बा। अंतिम समय में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी के भी ये मोर्चा के संभाले पड़ल कि कौनो प्रकार के कौनो अनहोनी न होखे। खबर रुद्रपुर से रामेश्वर रुद्रपुरी की रिपोर्ट।